वमाना सामा भेदा सुप्रतीका जुषन्ताम् मयि भेदा मयि प्रजा मयि अग्नस्तेजो दधातु मयि मेधा मयि प्रजा मयि इन्द्रियं दधातु मयि भेदा मयि प्रजा मयि सूर्यो प्राजो दधातु हंस हंसाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो हंस प्रचोदयात्। ॐ शान्ति शान्ति शान्तिः। जातवेदसे सुनवामसो ममरादीयतो निदहाति वेत्रः स नः पर्षदति दुर्गाणि विश्वानावेव सिन्धुं दुरितात्यग्निः ताम् अग्निवर्णान् तपसा ज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफलेषु जुष्टाम् दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसि तरसे नमः। अग्ने त्वं पारयानव्यो अस्मात् स्वस्तिभिरति दुर्गाणि विश्वा पूज्य पृथिवी बहुला न उर्वी भवा कोकाय तनयाय शय्योः विश्वानि नो दुर्गः जातवेदः सिन्धुन्न नाम दुरितातिपर्षि अग्ने अत्रिवन्मनसा गृह्णानोऽस्माकं बोधविता तनूनाम् प्रीणनाजितगुं सहमानमुग्रमग्निगुं भुवेम परमा सरस्थात् स नः पर्षदति दुर्गाणि विश्वा श्यामद्देवो अतिदुरितात्यग्निः प्रज्ञोषि खमीजो अध्वरेषु सनाच होता नव्यच्छसत्सि स्वां च आग्ने तनुवं विक्रयस्व स्मभ्यं च सौभगमायजस्व गोभिर्जुष्टमयुजो निषिक्तं तवेत्रविष्णोरनुसञ्चरेम नागस्य पृष्ठमभि संवसानो वैष्णवीं लोक इह मादयन्ताम् कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात्। ॐ शान्ति शान्ति शान्ति।